سيد الأنبياء والمرسلين سيد الأولين والآخرين قائد الغر المحجلين حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين. أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدًا عبده ورسوله. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين. अल्लाह जे कामिल अकमल अजमल वली हजरत महबूब इलाही रहमतुल्लाह अलैह जे उर्से पाक जी नूरानी तकरीब में हाजिर थियण वारो अल्लाह जे दर ते दुआ है रब करीम असां सभिनी जी हाज़िरी पंहिंजे दर ते क़बूल ऐं मंज़ूर फरमाईंदो। साहिबे उर्स जे बातिनी फुयूज़ात मंझां अल्लाह ताला असांजे क़ुलूब के असांजे ज़ाहिर ऐं बातिन के फैज़याब फरमाईंदो। आमीन। अल्लाह जे दोस्तन जो जिक्र करण बायसे रहमत, उन्हनि सां मोहब्बत रखण बायसे नजात, उन्हनि जे दर ते वञण सालिह अमल। अल्लाह जे दोस्तन, अल्लाह जे प्यारनि, अल्लाह वारनि खे ॾिसण, ज़ियारत करण अल्लाह वटि मक़बूल ऐं महबूब सालिह अमल। को वली ज़ाहिरी हयात में उनजे चेहरे जी ज़ियारत त इबादत आ, पर को साहिब मज़ार पंहिंजे क़ब्र में आरामी आ, उनजे क़ब्र खे ॾिसण बि फायदे ऐं फैज़ का खाली न हूंदो। सुभान अल्लाह। ऐं अल्लाह जे दोस्तन जा जेके ॾिहाड़ा आहिनि, ये अय्यामुल्लाह सरबा आहिनि, यानी अल्लाह जा ॾिहाड़ा। हूअं त हड़ई ॾिहाड़ा अल्लाह जा आहिनि। आचर, सूमर, अंगारो, अरबा, खमीस, जुमो अड़ई ॾींहं, पर जंहिं ॾींहं जी निस्बत अल्लाह पाण ॾे करे इहो ॾींहंनि में निरालो ॾिहाड़ो हूंदो। सुभान अल्लाह। क़ुरान मजीद में अल्लाह जे प्यारनि, वलियनि, सालिहनि, नबियनि ऐं रब जे बरगुज़ीदा पाननि जे विलादत जा ॾिहाड़ा या वफ़ात जा ॾिहाड़ा, उन्हनि खे अय्यामुल्लाह सॼो वियो आहे। इहे आम ॾिहाड़ा न आहिनि, इहे अल्लाह जा ॾिहाड़ा। सुभान अल्लाह। ऐं इन्हनि ॾिहाड़नि खे मल्हाइण इहा का बिदअत कोन्हे, को नाजाइज़ अमल कोन्हे जेका शरीयत मुतहरा मना कई हुजे। अहिड़ो को ममनू या बुरो अमल नाहे,
बल्कि इहो मंदूब मुस्तहब ऐं मुस्तहसिन अमल आहे, बल्कि इहे चवां त मदीने वारे साईं जी सुन्नत मां साबित शुदा अमल। सुभान अल्लाह। सही बुखारी में हदीस आहे, मदीने वारे साईं जो चाचो सैयदना अमीर हमजा चौधरी अल्लाह ताला उन सां गॾु हजरत अब्दुल्ला बिन जहश, हजरत मुसाब इब्न उमैर, हजरत अमीर बिन जमू, ये शुहदा हुया जन जो मज़ारूं जबले उहद जी दामन में वाक़िअ हुयूं ऐं आहिनि। मुझो लजपाल नबी उन्हनि जी ज़ियारत जे लाइ वेंदा हुया ऐं फरमाईंदा हुया त हिननि ते सलाम कयो, तव्हांखे क़यामत ताईं सलाम जो जवाब ॾींदा रहंदा। सुभान अल्लाह। अधु ॻाल्हायो था, अधु चुप जो। अञा त 11 सवा 11 मस थिया आहिनि, तव्हां हींअर ई घंटा हेठि कया आहिनि। अल्लाह अल्लाह, तुंहिंजो साईं मुंहिंजो साईं मर्द थियो, मर्ज़ न थियो। मथे करे चओ सुभान अल्लाह। अल्लाह कंदो सदाईं सुखिया हूंदा। अल्लाह तव्हांखे सिहत सां, अमुन ऐं ईमान सां वॾड़ी हयाती ॾींदो, पंहिंजे बचनि जा निज़ारा ख़ुशियुनि वारा अखियुनि सां रब तव्हांखे ॾेखारींदो। सही बुखारी में रिवायत आहे त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन उहद जे शहीदनि जे मज़ारनि ते आया ज़ियारत करण जे लाइ, पर ॿियनि हदीस जे किताबनि में ये इज़ाफ़ी लफ़्ज़ अचनि था त उहो ॾिहाड़ो उहो हुयो जंहिं ॾिहाड़े ते शहादत जो वाक़ियो, जंगे उहद जो वाक़ियो थियो हुयो। उहो ॾिहाड़ो शहादत वारो उन ॾींहं ते हुज़ूर उन्हनि जे मज़ारुनि ते अची हाज़िर थियो। सुभान अल्लाह। उन्हनि खे दुआ ॾिना, उन्हनि खे दुआ ॾिनी। दुआ वॾो नंढे वटि वञे त ॾियण वेंदो आहे। सुभान अल्लाह। ऐं नंढो वॾे जे दर ते वञे त वठण वेंदो आहे। जे मदीने वारो साईं वञे त दुआ ॾींदो आहे, पर जे असां जहिड़ो ग़रीब मिस्कीन हुबदार वञे त उन्हनि वॾनि खां रहमत जी, बरकत जी, फैज़ जी, बातिन जी, रूहानियत जी सुभान अल्लाह वंड वठंदो आहे। सुभान अल्लाह। ऐं इहा वंड ख़तम न थी आहे, न थींदी जी, न थींदी। इहा वंड अल्लाह जा दोस्त वंडींदा आहिनि। इहा वंड भई वंड बि क़यामत ताईं, पर वंड मिलंदो उन खे जेको अक़ीदो सुठो खणी। पोइ सही बुखारी जी हदीस जा लफ़्ज़ इहे आहिनि त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उहद जे शहीदनि खे दुआ ॾिनी। सुमन सरफ इलल मिंबर, पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन पंहिंजे मिंबर ॾे पलटिया। मिंबर किथे हूंदो आहे? हूंदो ख़बर भाई मिंबर जिते जुमे ते ख़तीब खुतबो ॾींदो आहे, किथे हूंदो आहे? मस्जिद में न, या कब्रिस्तान में? मस्जिद में। इन मिंबर जी ज़रूरत छो पवंदी आहे? हां खुतबो ॾींदो आहे। खुतबो इन जा 3 ॾाका त सुन्नत आहिनि, वधीक करे त 7 बि थी सघनि था। छो त इहो मथे चढ़े, ख़तीब मथे वञे, माण्हुनि जो इज्तिमा वॾो आहे त जीअं माण्हू उनखे चङी तरह ॾिसनि ऐं उनजी गुफ़्तगू खे चङी तरह ॿुधनि ऐं सम्झनि। इन जे लाइ हिन जलसे वारनि बि हिकिड़ी स्टेज रखी, स्टेज ते वरी कुर्सी रखी त बयान वारो मथे थी वेहे त जीअं सभई चङी तरह ॾिसनि। सुभान अल्लाह।
ये कुर्सी रखने की जरूरत छो पई मां ये बैठे में बयान कया पर जलसे जी इंतजामिया समझो त साईं जे बैठे कंदा त हिनन बीहण जी आदत घणन गया समझाई न बाबे हो बे ओले टंगुड़ में को लोह जो पानी दे सुभान अल्लाह बीह दो वो आज को थको हणी भजण जो इरादो हुजे खुदा जा पाना माइंड जी इबादत ही आई फकीरानी ने अम्मा जी जल वे अम्मा अधी वे चुंगी कुरान बुध जे त बेही अदब सा एतराम अदब सुभान अल्लाह समझो था केड़ी गाल पे कयो जे करे मां वेही बयान कया हा त तव्हां ॿुधी सघियो थे पर कुर्सी रखियो हिन जे लाइ त बयान वारो मथे वे ऐं उनखे माण्हू ॾिसनि उनजे हथनि जा इशारा अखियुनि जा इशारा उनजे जेके आहिनि पंहिंजो उनजे चेहरे जी जेका रौनक आहे अधु तकरीर त हथनि ऐं चेहरे सां थी सघे हाणे साईं जन आया हा जबल उर्द जे शहीदन जे मज़ारनि वटि मस्जिद में तो कोन आया न सही मज़ार किथे आया मज़ारनि वटि कब्रिस्तान में सुमन सरफ अल मिंबर पो हुजूर जन मिंबर ते चढ़िया इते मिंबर कब्रिस्तान में किथों आयो वरी जेकॾहिं मिंबर ते माण्हू वेंदो आहे तंहिंजो मक़सद आहे त माण्हू खे जज्जा अची विया तॾहिं त मिंबर जी ज़रूरत पई सुभान अल्लाह हिकिड़ो ॿ टे चार पंज माण्हू 50 माण्हुनि ताईं बि मिंबर जी कुर्सी जी ज़रूरत न पवंदी हुजूर जन जो मिंबर ते चढ़िया माना हुजूर जन अकेला कोन हुया सहाबा जी जमायत बि गॾु हुई सुभान अल्लाह ॾिसो उहद जे शहीदन जो ॾिहाड़ो मदीने वारे साईं जो अचण हुजूर संगत सहाबा किराम जो अचण सुभान अल्लाह इज्तिमा करण इहो दो उर्स वठी सुभान अल्लाह वाह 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 जी सुभान अल्लाह समझो या वरी समझाया जी सुभान अल्लाह अकुल शरीफ जा तालड़ा खोलियो घड़ी समझो था हां सही है वो सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अकेला न आया हुया जमायत गॾु हुई जंहिंजे बयान ॿुधाइण जे लाइ मिंबर जी ज़रूरत पई माना एॾो इज्तिमा थियो न माना अल्लाह वारन दे शहादत या वफात वारे ॾींहं ते उन्हनि जे मज़ारुनि ते वञण उन्हनि जो उर्स मल्हाइण उते गॾिजण इज्तिमा करण इहा का बिदअत न आहे मुंहिंजे दिलबर नबीअ जी सुन्नत पोइ साईं जो मिंबर ते बीठा त छा चयूं बयान तकरीर इन मां इहा ॻाल्हि बि मालूम थी त वलियन जे उर्स ते वलियन जे ॾिहाड़नि ते माण्हू गॾु थियनि त को आलिम अचे को वाइज़ थिए का तकरीर थिए का नसीहत थिए का दीन जी का शरीयत जी का सुन्नत जी ॻाल्हि थिए इहो आहे वलियन जो ॾिहाड़ो सुभान अल्लाह बाक़ी हे जेको पंहिंजो हिकिड़ो धन त 28 रन सही मायूं से बि बेपर्दा न सतुर न पर्दो मायुनि जो इज्तिमा चोडेल फिरड़ियूं नाचू ॻाइणा महफ़िल मौसीक़ी छा इहो वलियन जो उर्स आहे न सही न छा वलियन इहे सेखारियो आहे कब्रुनि खे सजदा कब्रुनि खे तवाफ़ कब्रुनि खे चुमियूं याद रखो मुसलमानो ये शयूं जेके गैर शरई शयूं आहिनि हर जाइ ते गैर शरई हर जाइ ते ममनू आहिनि पर वलियन जे आस्थाने ते इहे कम करण अशद गलीज़ ऐं फुरो फेल आहिनि असां सुन्नी इन
मेलन मलाखड़न जी सख्ती सा मुज़म्मत था कयो जो असा सुनिन जो तरीको ना है वली अंडी आस्थानन ते मेला करनो मलाखड़ा करनो रिक्शा कुतन जी बचन करनो और तू बेपर्द थी नचने और तुम थारे मर्दन सा कुल्ला कुल्ले में मिलायूं मजार दे अंदर भी क्यों न शर्मा न हया न अदबा न एहतराम अल्लाह दे वली जा उर्स ही है नचीदा है उर्स जो तरीको हुए आज मदीने वाले सिखारियो मिंबर दे भी सुभान अल्लाह सुभान अल्लाह बुधो मुखे हिकड़ी गाल जो तहां खां वाइदो वठणो आहे के वली जे मज़ार के सजदो न कंदो जो सजदो हराम सजदो हराम सजदो सिर्फ अल्लाह ई जेका पेशानी आहे न मोमिन जी पेशानी सिर्फ अल्लाह जे हुजूर में को पीर को वली को सिद्दीक को शहीद को साहिबे हयात या साहिबे ममात या साहिबे मज़ार के जे अॻियां सजदो करण ॻाल्हायो हराम नाजाइज़ तवाफ करण हराम तवाफ रूह ज़मीन ते सिर्फ हिकड़ी जाइ जो तवाफ कबो मक्कतुल मुकर्रमा बैतुल्लाहिल हराम सुभान अल्लाह अल्लाह कदो हड़नी के हाज़िरी आमीन आमीन शेर बुधाए वाह काबा वाह जिकने मक्के शरीफ में वनी न 50 तवाफ कर 50 हिकड़े तवाफ में 7 चक्कर तवाफ करे को वरी बरकत नफल पढ़ वाजिब तवाफ इहो हिकड़ो तवाफ हिकड़ो 2 3 4 5 घणा 50 तवाफ करे हर तवाफ 7 चक्करन जो त गुनाहन का इए पाक कई साफ थी विंदो जे उन्ने डी हुयो जे नी उनके अमड़ जीजल जड़ियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह तवाफ जी जाए करिया बैतुल्लाहिल हराम हां बाकी मेरे जगह अल्लाह तो के कोड़ो दर्जो जे जो सत्य आसमान ते वजी निकरी तो कोई ने काबे दे मथु सत्य आसमान ते वरी बैतुल मामूर आहे मलाइकन जो काबू तो आगे नसीब भाई आमीन अल्लाह जा शान है हुजूर जन मेराज वारी रात दे हाथ बैतुल मामूर के पंज रखियो सुभान अल्लाह समझो था धरती ते तवाफ दी जाए सिर्फ बैतुल्लाह है बे के भी जाए जो तवाफ करण कले हराम आई के भी कब्र के ने अपने पुछो ने जोड़ा नहीं के उतार शाबाश शाबाश आगे हुई जागते लगी भाग सुभान अल्लाह केड़ी गाल पे के कदायो ना वे कदे बैतुल मामूर है यो बैतुल मामूर को बेटा के पे वली जी मज़ार के चुम्मी देण मां उन जे खिलाफ है कुछ उलमा फतवा दिनी आ त पीर ए मां की कब्र के चुम्मी सजदे चुम्मी दे त जायज है कुछ ज़ईफ रिवायतुन में इन जो सबूत मिले थो पर एहतियात इन्हें में आ जो के भी कब्र के चुम्मी न लियो बल्कि कब्र का 2 हथ 3 हथ 4 हथ पोती हटी अदब सां भी जीअं ज़ाहिर हयात वली जी इज्जत ऐं एहतराम कबो आहे न इएं पंहिंजे साहिब मज़ार वली जो भी इएं अदब ऐं एहतराम समझो था हाँ सही
कबर के चुमी चुमी ना आहे जन पहिरियों सजदो न कबो, ॿियो तवाफ न कबो, टियों चुमी न ॾिबी, ऐं चौथी ॻाल्हि जेका सभिनी खां अहम ॻाल्हि आहे, सभिनी खां वधीक अहम तरीन ॻाल्हि आहे, जॾहिं तव्हां कंहिं बि वलीअ जे मज़ार ते वेंदव त तव्हां दुआ, इल्तिजा, सुवाल, मुश्किल कुशाई जो अर्ज़ सिर्फ अल्लाह खे कंदव। या अल्लाह मूंखे पुत्र ॾे, या अल्लाह मुंहिंजी मुश्किल हल कर, या अल्लाह मुंहिंजी हीअ हाजत, हीअ ज़रूरत पूरी कर। पंहिंजे हिन वलीअ जे सदके मौला कलंदर जे सदके पुत्र ॾे, मालिक भिटाईअ जे मुहाफ़े तुंहिंजो दोस्त आहे, कमाए सुतो आहे, मौला तो वटि हिन जा वॾा मान आहिनि, वॾा मान आहिनि, वॾा मर्तबा मक़ाम तो हिन खे ॾिना आहिनि, मौला हिन पंहिंजे प्यारे जे सदके ॻाल्हि सम्झो था? हाँ साईं बिल्कुलु सम्झो। हिकिड़ा माण्हू वीचारा उनखे ख़बर न आहे, छो त न को उन्हनि शरीयत जा अहकाम पढ़िया, न वरी आलमनि सां गॾु वेठा, जीअं वॾेरनि खे ॾिठो, पोड़नि पुराणनि खे पुराणियुनि खे ॾिठो, बसि हूअं ई शुरू थी विया। सम्झो था न? हाँ साईं सम्झो। पोइ हिकिड़ो हुजे जत, उहो वियो हज़रत साईं गाजी शाह रहमतुल्लाह अलैह जी मज़ार ते, हज़रत गाजी शाह जी मज़ार ते उन मिस्कीन ज़िंदगी में कॾहिं आईनो ॾिठो कोन, आईनो दर्शनी आईनो, आईनो दर्शनी आईनो उहो हुन ॾिठो कोन। तो साईं जे मज़ार जी सेरांदी खां पंहिंजो आईनो लॻियल हुजे, हे जो जीअं आयो न त हीअं जो ॾिठई इहो गाजी शाह खड़ा यको बीठो ॾिसे, यको बीठो ॾिसे, पोइ मथे ते अंगोछड़ो ॿधल हुजेसि, सदरी पातल हुजेसि, वरी हेठि गोॾनि ते गोॾ ॿधल हुजे, ॿराड़ी जो माण्हू ऊठ चाढ़ण वारो, सम्झी इहो गाजी शाह साईं इहो खड़ा आहे। ऐं वरी बरोच चवंदा आहिनि गाजी शाह सां बरोचनि जो पीर आहे, तव्हां ठीकु कयो आहे त गाजी शाह असां सिंधियुनि जो पीर न आहे छा? तव्हां बरोचनि जो बि गाजी शाह पीर आहे, असांजो बि पीर आहे, सभिनी जो पीर आहे, असां सभु गाजी शाह जा मुरीद आहियूं, असां सभु गाजी शाह सां मोहबत रखंदा आहियूं। आओ कहिड़ा कहिड़ा हाणे हे जो ॾिठई न त पंहिंजो मुहांडो ॾिसण में आयुसि, कलाक खनि यको बीठो रहे, किस्मत नाल मौका मिला, गाजी शाह दा दीदार त कर गया। ये मोटियो ज़ाल पुछस मियां ॾाढी देर लाथी किनी गया हुई, आखे मुमल अॼु गया हम गाजी शाह देखण, आखे ॾिठई गाजी शाह, हा खे ना ॾिठो की में आ गाजी शाह, गाजी शाह ॾिठी ॼण बेकूर ॾिठी ॼण गाजी शाह दिल दा फर्क न आई अंगोछड़ा बदल से सदरी पातल गोॾे ते गोॾ बदल मैं कूड़ ठी जणो गाजी गाजी हाणे असांजा बराड़ी जा माण्हू सिंधी सभा जहिड़ा उन्हनि खे शरीयत जी ख़बर कोन्हे, तरीक़त जी ख़बर कोन्हे, वरी कंहिं आलिम खां वञी पुछनि त सही वलीअ जे दर जो अदब कहिड़ो आहे, कीअं दुआ घुरिजे, छा इल्तिजा कजे, न जीअं वॾड़नि खां ॿुधंदा आया तीअं। हाणे छा कंदा, कलंदर पुट ॾिजांइ, बेटाई पुट ॾिजांइ, वारो कर कलंदर मुंहिंजी मुश्किल हल कजांइ, ओ बेटाई मुंहिंजो ही कमु कजांइ, पुट कलंदर खां घुरणु शरीयत में जाइज़ कोन्हे, इहो शिरक आहे, चओ इहो शिरक आहे। घुरबो अल्लाह खां, मुरादूं अल्लाह पुॼाईंदो आहे, हाजतूं ज़रूरतूं अल्लाह पूरियूं कंदो आहे, पर चइबो मालिक पंहिंजे वलीअ जे सदके, तुंहिंजे हिन प्यारे जे सदके मुंहिंजी हीअ हाजत पूरी। मुमकिन आहे त उहो वली सॻोरो बि इज़्निल्लाह तोखे ॾाण घुरिजे,
तोखे इशारो दीजिए हाँ सही हिकिड़ो हाफ़िज़ आयो हज़रत कलंदर लाल शाह जी दरगाह हाणे जेसी ताईं मुंहिंजो कमु न थींदो तेसी उथंदुसि न सम्झो था मुल्ह जो कमु कहिड़ो हूंदो क़ुरान वेठो पढ़े जेसी ताईं मुंहिंजो कमु न थींदो ॾाण न मिलंदो तेसी हितां न उथंदुसि वेठो क़ुरान पढ़े हिकिड़ो ॾींहुं ॿियो ॾींहुं टियों ॾींहुं हिनखे का ख़ुशख़बरी कोन मिली हिकिड़ी ॻाइण वारी औरत आई घिघरू छेरू बदल नचंदी आई पहुती उनखे ओॾी महिल ॾाण मिलियो ओॾी महिल ई ऐं हाफ़िज़ खे बदन ते टिंडिड़ियूं चढ़ियूं वाह कलंदर वाह 3 ॾींहं जेको क़ुरान पढ़ियो त मूंखे ॾाण न मिलियो ऐं ही ॻाइण वारी आई उनखे ओॾी महिल ई हज़रत कलंदर लाल शहबाज रहमतुल्लाह अलैह जे मज़ार मां आवाज़ आयो हाफ़िज़ नाराज़ न थी ही ॻाइणी मूंखे वणी न थे मुंहिंजो निकिरे त जा सुभान अल्लाह तुंहिंजो क़ुरान वणे पियो बाक़ी रही तुंहिंजे कम वारी ॻाल्हि जेको शादी करणी हुई न उहो पहिरीं ॾींहुं असां रफ़ खां कमु कराए छॾियो सुभान अल्लाह ॾाण ॾियां हाणे 3 ॾींहं वेही मूं वटि क़ुरान पढ़ी आई हाँ सही समझूं वरी हिकिड़ा एतिराज़ कंदा अहिड़ा कलंदर बिटाई अहिड़ा कोतल आहिनि अहिड़ा वारा आहिनि उन्हनि जे दरगाहुनि ते इहे ग़ैर शरई कम छो था थियनि रोकिनि छो था कलंदर रोके पंहिंजे दरगाह वारनि खे हिते नाचू न नचायो हिते ॻाइण वॼाइण न कयो ही कमु धमाको न चाढ़ियो कलंदर रोके छो थो एतिराज़ कंदा आहिनि हाँ सही कंदा इन जो हिकिड़ो जवाबु ॿुधी छॾियो हजरत ख्वाजा गुलाम सिद्दीक शहदाद कोटी रहमतुल्लाह शहदाद कोट में चोटी जो आलिम हुयो अल्लाह जो वली हुयो मदरसो पढ़ाईंदो कलंदर लाल शहबाज जो उर्स थियो मेलो थियो हिकिड़े शागिर्द जो साईं केबला मोकल ॾियो तव्हां कलंदर जो मेलो घुमी अचे चई पुट तालिब इल्म क़ुरान हदीस पढ़ण वारो तूं जो छा वञे मेले में मेलो गुज़री वञे पोइ तोखे मोकल ॾींदुसि कलंदर जी वञी ज़ियारत करे अचे न साईं मूंखे मोकल ॾियो मेलो ॾिसी छोरे अहिड़ो ज़िद मचायो मौलवी साहब ॾिठो त हे न मोकल ॾींदो असुल मदरसो ई छॾे वेंदो कंदो दीन खां ई निकिरी वेंदो चई मूंखे पेन पनो खणी आ पने ते कुझु लिखियईं पनो वेड़े ॾिनई चई हे खणी वञ कलंदर जे मज़ार ते वञी ई मुंहिंजी चिठी रखी हे साईं सफ़र कंदे शहदाद कोट मूं निकितो सेवण शरीफ पहुतो गाॾी अचो ॿाहिरों छॾियो अड़ल वाह हुआ न सेवण शरीफ जे पहिरियों अड़ल वाह उते आयो रश हुजे अॻियों उते लही पियो हाणे चई तो प्यादल थो वञा कलंदर जे दरगाह अञा अड़ल वाह में छपियो हिकिड़ो दुर्वेश बीठो हुजे वॾा वार नूरानी चेहरो छोरा खत ॾे मूंखे खत ॾे जिंदगी कीअं ख़बर पई मोड़ो उस्ताद जो खत हैबत अहिड़ी थियसि जो कुझु ई न सघियो खत पढ़ी ॾिसी ऐं खिली वरी हिकिड़ी ठिकरी हेठो खई ठिकरी ते कुझु अखर लिखे जे मोट पहुचे वञी उस्ताद पर लिखे छोकिरे खे अहिड़ी हैबत चढ़ी जो ईअं नचियो त मां मेलो घुमण आयो हितो बि मोटियो कोन शहदाद कोट पहुतो साईं केबला ही ॻाल्हि कहिड़ी हिकिड़ो रस्ते में मिलियो अड़ल वाह वटि मूंखे अॻिते वञण ई कोन ॾिनो तव्हांजो ककिड़ो ज़ोरी वरितई वरी पढ़ी खिलियो वरी ठिकरी ॾिनी अथसि लिखी साईं वरी ठिकरी ॾिसी वरी साईं बि खिलियो साईं बि खिलिया चई राज़ कहिड़ो आहे चई त मूं चिठी लिखी कलंदर खे तूं अहिड़ो अलाह वारो अलाह जो दोस्त रब जो प्यारो तुंहिंजे दरगाह ते अहिड़ा ग़ैर शरई कम था थियनि छो थो रोकी मूं या चिठी लिखी कलंदर खे पुट इहो जेको अड़ल वाह वटि मिलियो हुई न इहो कलंदर लाल शहबाज पाण हुयो सुभान अल्लाह ठिकरी ते लिखियो त मौलवी साहब तुंहिंजो हिकिड़ो तालिब कोन रोके सघे हेॾी ख़ल्क़ खे मां किथां रोकियां सुभान अल्लाह
सुभान अल्लाह नाराज तो थी मौलवी साहब नाराज न थी एडी खल्क के मां किथों रोकिया एकड़ो तालिब जेको तुझे तदे दे पढ़े तो टुकर तुंदा दो खाए उन्हें के रोके न सके एडी खल्क के मां किथों रोकिया मां कब्र छदे ए हड़ लवा दे किने के सुभान अल्लाह हाँ सही बात वदा जे अल्लाह जे दोस्तन जे दरबारन ते वनी बेअदबी कयो था न त वली खुश थींदा कौन उनजा रूह राज़ी कोन थींदा गैर इस्लामी गैर शरई गैर इखलाकी ये कम न अल्लाह के वणन था न अल्लाह जे हबीब के वणन था न वरी उन साहिब उर्स साहिब मज़ार के वणन तमा भला इहो बि मूंसां वाइदो कंदव हाँ सही आप बिल्कुल पहिरियों वाइदो कहिड़ो कबरन के चुमी दे तवाफ करण यार तव्हां तरतीब त मूं वारी रखो न भला पहिरियों के बि क़ब्र खे सजदो नाहे सजदो न ॾींदो ॿियो तवाफ न कंदो टियों चुमी नाहे ऐं चोथों मुराद अल्लाह खां वठो वलीअ जो वसीलो वठी दुआ घुरबी वलीअ जो मुहाबो वठी अर्ज़ कबो असां जे अक़ीदे में ऐं वहाबी जे अक़ीदे में फ़र्क़ इहो आहे हिकिड़ो वहाबी तकरीर पियो करे मूं पाण पंहिंजे कननि सां हुनजी रूबरू ॿुधी वेठो अहिड़ी जाइ ते हो जिते पुछण जी भेणी न आहे हरम पाक जे अंदरि अल्लाह मस्जिदुल हराम जे अंदर बैतुल आलियो में तकरीर पियो करे जे पियो बाबा जेको चवे तो या अल्लाह रसूलुल्लाह जे सदके मुंहिंजी मुराद पूरी करियो काफरा मुशरिका जेको जे तो या अल्लाह बगदाद वारे पीरन जे पीर अब्दुल कादिर जीलानी जे मुहाबे उन जे सदके मुंहिंजी मुराद पूरी कर घुरे भले अल्लाह का पर वलीअ जो वसीलो वठे तो यो काफरा मुशरिका यो वहाबी जो थींदो आहे सुन्नी जो थींदो आहे घुरबो अल्लाह का वसीलो वठबो अल्लाह वारे जो सुभान अल्लाह वाह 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 ये चार तो वॾियूं ॻाल्हियूं आहिनि बाक़ी नंढा नंढा थोरा ॿिया बि कम आहिनि कंहिं बि क़ब्रिस्तान में खिलबो न वली तो वली आहे पर कंहिं आम क़ब्रिस्तान में बि खिलो न छो त इहा खिलण जी जाइ न आहे ज़ूरुल कुबूर क़ब्रुनि जी ज़ियारत कयो इन्हा तुज़क्किरुल आखिरा क़ब्रुनि जी ज़ियारत तव्हांखे आख़िरत जी यादगिरी ॾियारी आहे पंहिंजो मौत यादि कयो पंहिंजी आख़िरत यादि कयो उते खिलबो न ऐं खाइबो न कंहिं बि क़ब्रिस्तान में खिलबो बि न ऐं खाइबो बि न हाणे वेंदा ई न इहे पंहिंजो बूंदी वठी वेंदा ऐं साईं मुंहिंजा इहे गोल गोल छा थींदा आहिनि जुलेबी जलेबी जुलेबी खारकूं पताशा इहे वठी वेंदा पोइ वञी दरगाह में विराईंदा याद रखो दरगाह में अंदर खाइण जायज़ कोन्हे ॿाहिरि निकिरो जेकॾहिं तव्हां पंहिंजी का ख़ैरात कयो था या पंहिंजो काशे वंडियो था भली वंडियो पर खाओ मज़ार जे अंदर खाइण ठीकु न आहे ॿाहिरि खाओ तव्हांखे ॻाल्हि सम्झ में आई हाँ सही बिल्कुल आई ऐं कंहिं बि वलीअ जे क़ब्र खे रुकू न कबो रुकू छो त रुकू बि इबादत जो हिकिड़ो क़िस्म आहे जे निमाज़ में क़याम कबो आहे क़याम खां पोइ वरी रुकू कबो आहे त इहो रुकू इबादत जी हिकिड़ी सूरत आहे जीअं गोॾनि ते हथ रखे ऐं पुठी निमाए कंध निमाए रुकू कबो आहे अल्लाह जे अॻियां इएं कंहिं बि वलीअ या बुज़ुर्ग जे अॻियां इएं रुकू न कबो रुकू मुंहिंजे रब जी ज़ात आहे तव्हांखे ॻाल्हि सम्झ में आई सही बिल्कुल आई हाँ सही सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह ॻाल्हि वरी परे निकिरी वई मां वरी मोटां थो पंहिंजे असुल पासे ते हाँ सही हुज़ूर उहद जे शहीदनि ते आया
अलल मिंबर पो मदीने वाला साईं पंजे मिंबर ते चढ़िया मिंबर ते चढ़िया खिताब फरमायो अजीब खिताब है साईं फरमायो वल्लाहि इन्नी ला अरा इला हौदी अल्लान अल्लाह जो कसमा हिता ओ त जबल बटा इन पंजे मिंबर ता मा हौज़े कौसर के पंजे अखियुन साण ॾिसी रहियो सुभान अल्लाह वाह मुस्तफा तुंहिंजी नज़र बीठो मदीने में आ कदम मिंबर ते पर निगाह हौज़े कौसर के ॾिसे पई साईं फरमाता इन इल्मी बाद मौती का इल्मी फिल हया मुझे विसाल का पोइ मुंहिंजो इल्मु ईअं ई हूंदो जीअं हाणे ये हाणे साईं जन मिंबर तां हौज़े कौसर खे ॾिसंदा हौज़े कौसर आहे जन्नत में किथे जन्नत आहे सतनि आसमाननि खां मथे थी बीठो मदीने वारो साईं मदीने जी सरजमीन ते आ ऐं ॾिसे थो हौज़े कौसर खे त पोइ जेकॾहिं उतो नेण खणे मदीने मथां त हिदायताबाद परे त अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह साईं फरमाइनि था त मां पंहिंजे हौज़े कौसर खे पंहिंजे अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां ऐं अल्लाह जो कसम मूंखे इन ॻाल्हि जो डपु नाहे त मूंखां पोइ मुंहिंजी उम्मत वञी को शिरक कंदी मुशरिक बणजंदी इहो मूंखे डपु नाहे पर मूंखे डपु ॿी ॻाल्हि जो आहे जो पैसो घणो थींदो माल घणो थींदो पैसे जे करे हिक ॿिए में विढ़ंदो रत हारींदो झगड़ा कंदो फसाद कंदो फसाद कंदो पुट मूंखे ध्यान कयो साईं जन बीठा आहिनि किथे मदीने में जबल उहद ते मिंबर पाक ते हा साईं ऐं मिंबर तां किथे पे ॾिठूं सतन आसमान खां मथे जन्नत जन्नत खे ॾिठूं वरी क़यामत ताईं जेका उम्मत ईंदी उन्हनि खे बि ॾिठूं सुभान अल्लाह उम्मत जा अमल बि ॾिठूं लक्षण बि ॾिठूं चङायूं बि ॾिठूं मदायूं बि ॾिठूं सुठायूं बि ॾिठूं मठायूं बि ॾिठूं साईं फरमाता अल्लाह जो कसम आहे मुंहिंजी उम्मत मुशरिक कोन थींदी शिरक कोन कंदी पर पैसो घणो थींदो पैसो घणो आहे हा साईं आहे आहे या ॻाल्हि आहे हा साईं लड़ाई झगड़ा फितना फसाद आहिनि हा साईं बिल्कुलु आहिनि वाह मुस्तफा जी निगाह जॾहिं निहारी खिली खिकारी दिलियूं हज़ारे हबीब ठारी झलक ॾिठी जे मिठाया जी झलक ॾिठी जे हशर जो न ते हिसाब न ओ जान जाना जगन में तो जो जवाब यार हिकिड़ी त मूंखे ॻाल्हि ॿुधायो दिल खां पुछी सोचे पोइ मूंखे वरंदी ॾियो त तव्हां कलमो कंहिंजो पढ़ियो आहे मदीने वारो साईं मदीने ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
हाँ सही नबी जो कलमो पढ़ियो हाणे गुलामी बि उन जी कबी फर्मा बरदारी बि उन जी कबी वाट बि उन जी वठबी घस पंध बि उन जो वठबो चयो बि उन जो मञबो जेको चयई सो हक़ चयई जेको सेखारी सो सच सेखारी जेका ॻाल्हि असांखे वाट वठायई सा जन्नत वारी वाट वठायई करमी भाइरो बे हर रस्ते में जिल्लत आ हर तरीके में जिल्लत आ मुस्तफा जे गुलामी में इज्जत आ आबरू आ कामयाबी कुरान ॿुधाया अल्लाह जो कुरान सूरतुल अहज़ाब आयत नंबर 7 वमन युतिल्लाह व रसूलहू फक़द फाज़ फौज़न अज़ीमा जे माण्हू अल्लाह जी फर्मा बरदारी कई ऐं उन जे रसूल जो चयो मञो इन जबरदस्त कामयाबी माणी कामयाबी जबरदस्त जबरदस्त कामयाबी जबरदस्त कामयाबी साईं जे अल्लाह जो चयो मञो जे सोने रसूल जो चयो मञो ॿी जाइ ते अब तो फरमाए सूरत मुहम्मद आयत नंबर 33 वमन युतिल्लाह व रसूलहू आया अय्युहल्लज़ीन आमनू अतीउल्लाह व अतीउर रसूल ओ ईमान वारो किनके सदा ईमान आ रही साईं ईमान ये हींअर कलमो पढ़ी हुई न हाँ वो ईमान हाँ ईमान बेईमान है मूंखे सॾो आहे जे नबी जो कलमो पढ़ियो आहे रब तो सॾे या अय्युहल्लज़ीन आमनू ए ईमान वारो अतीउल्लाह व अतीउर रसूल अल्लाह जी फर्मा बरदारी कयो अल्लाह जे रसूल जी फर्मा बरदारी कयो वला तुबतिलू अमालकुम ऐं पंहिंजा अमल बर्बाद न कयो जेकॾहिं तव्हां रसूल जी फर्मा बरदारी छॾे ॾिनी न पोइ सॼो ॾींहुं ॿिया अमल कयो पर फर्मा बरदारी वारा न इहे तवाफ़ इहे सजदा इहे रुकू इहे जेके ॿिया कयो न ला तुबतिलू अमालकुम पंहिंजा अमल पंहिंजूं कोशिशूं पंहिंजूं महिनतूं बर्बाद न कयो वाट उहा वठो घस उहो वठो अमल उहो कयो जेको हसनैन जे नाने सेखारियो हाँ सही वाह अल्लाह जो कुरान केॾो चिट्टो पिट्टो सम्झाए बीठो सुभान अल्लाह भला जेकॾहिं तव्हां मदीने वारे जी फर्मा बरदारी कंदो त छा मिलंदो कहिड़ो अजर मिलंदो कहिड़ो फ़ाइदो मिलंदो अल्लाह जो फरमाए सूरतुल फतह आयत नंबर 71 वमन युतिल्लाह व रसूलहू युदखिलहु जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार जेको माण्हू अल्लाह जी फर्मा बरदारी थो करे ऐं उन जे रसूल जी फर्मा बरदारी थो करे अल्लाह उन खे अहिड़नि जन्नत जे बाग़नि में रहाईंदो जंहिंजे हेठां खां नहरूं थियूं वहनि पियूं माखीअ जी नहर खीर जी नहर शराबन तहूरा जी नहर माड़ियूं बाग बगुला इनाम इकराम इन्हनि जे लाइ जेके अल्लाह जो चयो था मंदिर जेके रसूलुल्लाह जो चयो वमन यतवल्ला युअज़िबहु अज़ाबन अलीमा ऐं जेको मुंहुं मोड़ींदो मुझे नबी जे गुलामी का कंध फेराईंदो मुस्तफा जे गुलामी का कंध कढाईंदो युअज़िबहु अज़ाबन अलीमा वॾो दर्दनाक अज़ाब इन्हीं की हींअर तव्हां असां इम्तिहान गाह में हाँ सही इम्तिहान गाह हींअर परखा वारे जेका ज़िंदगी आहे न असां सभु परखा जे मैदान में लथल आहियूं
एग्जामिनेशन हॉल इम्तिहान जो कमरो हूंदो आहे न उते पंहिंजो क्वेश्चन पेपर मिलंदो आंसर कापी मिलंदी बाबा हिन ते लिख ही सुवाल आहे हिन जो जवाब लिख हिते हर को पंहिंजे सुवालनि जा जवाब ॾिए वेठो मिठा के नेकियूं कमाए के दिल भर नबी जी गुलामी करे पंहिंजे रब खे रिझाए आमीन के मुझे मुस्तफा जी नाफरमानी करे पंहिंजे लाइ अज़ाब था विहाए ओ मिठा ओ मुझाता मूंखे उम्मीद आहे त तूं मुंहिंजो बच्चो आहीं तूं उहा वाट न वठंदे जंहिंसां मुस्तफा नाराज़ थिए नाफरमानी वारो घस न वठंदे बेफरमानी वारी वाट न वठंदे छा मां उम्मीद कयां त तूं फरमा बरदार खासी में लग सुभान अल्लाह बीबी सुमैया जेरी मल कलमो पढ़ियो थई मुझे दिल भर नबी ते ईमान अबू जहल खे ख़बर पई सुमैया तुंहिंजो पुत्र अम्मार मुसलमान थियो आहे उनखे इहा ख़बर नहीं त को बीबी सुमैया बि कलमो पढ़ियो आहे उन ॿुधो त अम्मार मुसलमान थियो समझाइण आयो ओ सुमैया पंहिंजे पुट खे छले अम्मार खे रोके मोहम्मद जो दर छले मुस्तफा जी गुलामी छले बीबी सुमैया थी चवे ओ अबू जहल मुंहिंजो बच्चो त हक़ जे रस्ते ते आयो आहे पर मां बुढ़ड़ी कुराड़ी ज़ईफ़ उमिर आया मूं बि पंहिंजी दिल मुस्तफा खे ॾेई छॾी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अबू जहल चयो छा तूं मुसलमान थी आई जी हा मां मुसलमान थी आहियां चई त जेकॾहिं तूं मुसलमान थी आई त इहो दीन छॾ मोहम्मद जी गुलामी छॾ मुस्तफा जी फर्मा बरदारी छॾ न त सख़्त सज़ा ॾींदोसांइ सख़्त अज़ियत ॾींदोसांइ बीबी सुमैया थी चवे अबू जहल तूं ॾाढो आई मां हीणी आहियां मां कमज़ोर सिर आहियां कमजोर जरूर आया पर दिल में इश्क अबू जहल मुखे मारे गफा गफा करे छड़ी दे पर बूटी बूटी मजा मोहम्मद जे मोहब्बत जा आलाप अबू जहल बफला उठांदा हिकड़े उठ में बीबी सुमैया जी हिकड़ी टंग ॿुधई बे टंग बे उठ में ॿधई जे हाणे हिनखे हेॾे ढोड़ाईंदासीं उनखे होॾे ढोड़ाईंदासीं समझी थी त तुंहिंजो बदन जो छाल थींदो जिस्म तुंहिंजो अधो अधु थी वेंदो बीबी सुमैया थी चवे अबू जहल दिल हिक्का सा त दिल पर नबी खे ॾेई छॾी मैं गोली हाँ दिल पर दी दिल मोहब्बत दे विच मरदी मैं गोली हाँ दिल पर दी ओ कदे आसी अंगण प्यारा कदे लहसन मोछ मुछारा कदे आसी अंगण प्यारा कदे लहसी मोछ मुछारा बिन यार नहीं को सहारा बिन यार नहीं को सहारा हिम्मतां उन्हां दे दर्दी दिल पर दी मैं गोली हाँ दिल पर दी ओ बैठी बैठी मुझको हंजुआरा कर पल पल फिरत पुकारा शलमाही मोड़े मारा शलमाही मोड़े मारा उतारे ता मैं दर्दी
मैं ता गोली हाँ दिल पर दी मैं ता पानी हाँ दिल पर मैं ता गोली हाँ दिल पर दी बीबी सुमैया साइण सरकार जी साहबियाणी या हुजूर के रूबरू ॾिठई पर अॼु मूं हिकिड़ो अजीब मंज़र ॾिठो गासिब ज़ालिम इसराईल मिस्कीन मज़लूम फ़लस्तीन जे मथां ज़ुल्म जी बाहि वारे उन्हनि जे मथां बमबारी पई थिए जी बाहि वसे पई थी उन्हनि जे ग़ज़ा जे मथां पर उहे आशिक हीअ या रसूल अल्लाह नारा खणंदा मैदान में मुंहिंजा मौला तू फ़लस्तीन जी मदद कर मुंहिंजा मालिक असांजे भाइरनि जी मदद कर मुंहिंजा मौला तू मज़लूमनि जी मदद कर अॼु काफ़र कुवतूं सभु गॾिजी मुस्लमाननि खे मारण जे लाइ कठियूं थियूं मुंहिंजा मालिक तू ई मददगार आहीं तू ई हामी ऐं नासिर आहीं اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين बीबी सुमैया थी चए त अबू जहल जिंद वञे जान वञे पर मुस्तफा जो दर में चले ओ दिल गूंज वगे कुरलावे रोवे एक पल चैन लगावे शाला यार अंगणे ते आवे शाला यार अंगणे ते आवे ॾिठी राह ॾेखार बरदी राह दिखा रह पर्दी मैं गोली हाँ दिल पर दी मैं गोली हाँ दिल पर दी ओ ॾाढा करबला मजबूर जिंदा जानी थी गयो दूर कितनी ना सूरे कितनी ना सूरे ना कल अंत भर दी मैं तो गोली हाँ दिल पर दी मैं पानी हाँ सरवर दी सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह बी जाते अल्लाह तो फरमाए व अतीउल्लाह व अतीउर रसूल ऐ अल्लाह जी फरमा बरदारी कयो ऐ अल्लाह जे हबीब जी फरमा बरदारी केतिरियूं कुरान जूं आयतूं आहिनि जंहिंमें बार बार अल्लाह ताकीद करे थो मुंहिंजे नबी ते चयो अल्लाह अमर तो करे तो मुझे नबी जो चयो वञो वो तवा एक अल्लाह जा पाना जो मुस्तफा करीम जा उम्मती छा अल्लाह जो हुकुम न मञंदो छा मदीने वाले साईं जो फरमान न मञंदो रब जो फरमाए व अतीउल्लाह व अतीउर रसूल फइन तवल्लैतुम फइन्नमा अला रसूलिनल बलागुल मुबीन अल्लाह जो चयो मञो ऐं अल्लाह जे रसूल जो चयो मञो पर जे तव्हां मुंहुं मोड़ींदो तव्हां चयो न मञंदो मुंहिंजे रसूल जो कमु तव्हांखे पैगाम पहुचाए ॻाल्हि चिटी ऐं पधरी आहे अॼु असांखे पंहिंजे ज़िंदगी जो फ़ैसिलो पाण खे करणो पए कहिड़ी बात खपे कहिड़ो गस खपे कहिड़ी राह इख्तियार कंदो शैतान वारी राह या मदीने वारी ॿी जाइ ते रब फरमाए वमन युतिर रसूल फक़द अता अल्लाह जेको रसूल जी फरमा बरदारी थो करे उन्हें ॼणो अल्लाह जी फरमा बरदारी कई मुंहिंजे नबी जो चयो वरितो आहे न
एड़ो मुंहिंजो चयो सुभान अल्लाह रब फरमाए तो मुझे नबी सां मोहब्बत रखे वञण मूंसां मोहब्बत हालांकि हुजूर अल्लाह जा अब्द है बाना है अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु मदीने वालों से अल्लाह जो अब्द अल्लाह जो रसूल पर अल्लाह तो फरमाए थे अब्द तवा जेड़ो ना है तवा वांगुर ना है हिन सां मोहब्बत मु रब सां मोहब्बत जे मुझो नबी तवा के हथ मिलाए न इन्नल लदीना युबायिउनक इन्नमा युबायिउन अल्लाह महबूब जे के तो सा बेअत था कन तो सा सुनता मिलान मोहम्मद की जात वमा रमैत इद रमैत वलाकिन अल्लाह रमा मुठ मिट्टी दे भरे जे मल तू उछलाई तो सोना नबी तू न तो उछलाई पर अल्लाह पाण बेटा वो अल्लाह जो महबूब अल्लाह जो प्यारो हबीब उन्हें जो चयो मञी न अल्लाह फरमाए थो मन युती रसूल फक़द अता अल्लाह जे रसूल जो चयो तो मञे उन्हें जो मुझो चयो मञो वमन तवल्ला जेको मुंह तो मोड़े जेको नथो मञे तुंहिंजी ॻाल्हि नथो मञे शरीयत तरीक़त शरीयत जूं ॻाल्हियूं ॿुधे थो जी अॼु तव्हां ॿुधो वेठा क़ुर ये मुझे बापे जो पैगाम है बुधायो मुझे के उस्ताद जो पैगाम है माता के कुरान तो बुधाया नबी की हदीस नबी जो पैगाम तो बुधाया महबूब बुद्धि करे वमन तवल्ला जेको मुंह तो मोड़े न तो चयो मने समा अरसलनाक अलैहिम हफीजा असा तके उनन जे मता को मुहाफिज करे कोन मोकलियो तुझो कम पैगाम पहुंचाई चवण मन्नदा त फायदो थन भला जे नथा चयो मनन त इनन के छद इनन जो हिसाब मारबो पाण वो बिठा अञा भी जाते सूरतुल माइदा आयत नंबर 92 वातीउल्लाह वातीउर रसूल ए अल्लाह जो चयो मञो ए अल्लाह जे रसूल जो चयो मञो वहदरू ऐं बेफरमानी का बचो हज़र कयो नाफरमानी का बचो हुक्म मिले साहब अशरफ ने बुधायो ता के खावण पे लगी आलम जो कमा करे नरमी सा करे सख्ती सा ॻाल्हाईंदा पर मौली साहब सा दाढ़ी रखंदो त मौली साहब कहिड़ो पंहिंजे जिरे में परीया लिखी ॾींदो पटको बदंदो तव्हां नेकी जा कम कंदो त मौली साहब जो कहिड़ी बात तुली थींदी तव्हांजो पंहिंजो फ़ाइदो असीं अगर तव्हां के प्यार सां समझायूं था कॾहिं सख्ती सां छिड़प ॾेई समझायूं था त तव्हांजे फ़ाइदे जे रब तो फरमाए तो वहज़रू बचो मुझे नबी जी नाफरमानी का बचो फ़इन तवल्लैतुम जेकॾहिं तव्हां मुंहुं मोड़ींदो न फ़अलमू अन्नमा अला रसूलिनल बलागुल मुबीन को ॼाणी वठो पक समझो मुंहिंजे नबी जो कम आहे तव्हांखे चिट्टा पधरा कानून रब जा ॿुधाए छॾे अहकाम शरीयत जा ॿुधाए छॾे ही जाइज़ आहे ही नाजाइज़ आहे ही हलाल आहे ही हराम आहे ही कमु कयो ही कमु न कयो मदीने वारे जो कम आहे तव्हांखे ॿुधाईंदो आगाह कयो बाक़ी जे नथा अमल कयो त तव्हांजी ख़बर मां अलाह पाण वठंदुसि वो बिठा जेकॾहिं तूं मुस्तफ़ा करीम जो सच्चो आशिक आहीं न त पोइ अल्लाह फरमाए थो वअतीउल्लाह व रसूलहू इन कुंतुम मोमिनीन ते इन शर्ती आहे जे तव्हां मोमिन आहियो त अल्लाह जो बि चयो मञो अल्लाह जे हबीब जो बि चयो मञो जे मोमिन न आहियो त हुकुम के गया मोमिन हुकुम के गया वो तवा छायो मोमिन हथ मथे करे जो इंशाअल्लाह मोमिन इंशाअल्लाह मोमिन आमीन आमीन चयो मञंदो न हां सही दुआ जेके सुवारी ना है वो सुवारी रखे हां सही बिल्कुल जी हां सही ही साई चादर मुझे लजपाल नबी जी प्यारी सुन्नत साईं जन वञन पिया हिजरत कयूं हजरत अली से के फरमाया था अली ये मुझी साई हजरत में चादर पाए सुनी को दुश्मन तुझो वार बिंगो न कर वजी चादर पाखर में बोला अली के दिनो साईं रंग जी
असां बि तो चए त मां साईं जन सां मिलण आयुसि पंहिंजे बाबे साईं सां गॾु हज़रत अबू रमेश रज़ियल्लाहु ताला अन्हु चवे थो पंहिंजे बाबे सां गॾिजी मदीने वारे पीर सां मिलण आयुसि हुज़ूर जन खे बस साईं चादरूं पातल हिकिड़ी गोॾ ॿधल हुयनि साईं चादर जी ॿी वरी कुलनि सां साईं चादर में सुभान अल्लाह सोने नबी जी सुन्नत आहे हां सुन्नत जी सुन्नत आहे ऐं बेटा ये मुझे दिल पर नबी की सुन्नत पर एड़ी वफादार सुन्नत था चादर फुरजी वींदो मौत आयो न चादर फुरजी वींदो नमाज खत्म रोजो खत्म हज खत्म ज़कात खत्म जेकी इबादतूं कंदा आहियो नफ़िल पढ़ंदा आहियो विर्द वज़ीफा पढ़ंदा आहियो कब्र में सब खत्म पर हीअ सुन्नत कब्र में गॾु हलंदी हां हाँ हलंदी बिल्कुलु सुभान अल्लाह बेटा जिंदगी ते को भरवसो कोन्हे 12 रबीउल अव्वल जी रात जुम्मे शरीफ जी रात अदा साईं सदा हसनुल्लाह साहब सेवण अस्पताल में दाखिल हुया मां उते बि पुछण डॉक्टर जो दाणे हिकिड़े ॾींहं में छुट्टी ॾींदासीं 12 जी रात डॉक्टर दाणे बिल्कुलु ठीकु आहे भली घर वठी वियो घर आया मां तकरीर हले पई लंघिया तो फज़लुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलाम कयो अल्हम्दुलिल्लाह मुझे खुशी आहे तव्हां सेहतमंद थी घर आया वरी मां घर वियुसि वेठो उथी बीठो मूंखे निरड़ खे चुमी सुभान अल्लाह पेशानी मुंहिंजी खे चुमी वरी 2000 रुपया मूंखे ख़र्ची ॾिने सुभान अल्लाह मां नंढो हुउसि अधो मूंखे वॾो हुयो मूंखे 2000 ख़र्ची बि ॾिनई ऐं चईसि मुंहिंजे हिक में हिकिड़ी दुआ मुंहिंजा कहिड़ी इसी दुआ करो तो ईमान से खातिर आमीन आमीन ईमान से लाडो आमीन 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 जो अल्लाह ताके वडी सेहत वाली जमाल दी अल्लाह ताके खुश कर दो ता एड़ी गल जो ता के ये खबर को नहीं तो नहीं सुबह ते अतो को संग विछड़ी दो हां पखी परदेसी अड़ादा बैठा उड़ान करे महल पूरी चुकी वठ के दाना पखी पर देसी अड़ादा बैठायूं अवेलो सवेलो कयूं जने कतारू वलर मंज में ॾिठां बहारियूं यार पखी रोज के वने मारी मारियूं काॾे तुंहिंजा मारू ओ छॾे विया पाणा ऐं छॾे विया पाणा पखी परदेसी अड़ादा वेठायूं मां जलसन ते तबलीग ते वेंदो हुउसि पोइ जॾहिं मोटंदो हुउसि बाबा साईं जन सुता पिया हूंदा उथी वेंदा मूंखे फरमाईंदा पुट तबलीग जूं ॻाल्हियूं ॿुधा कहिड़ो फ़ाइदो थियो किथे वाइज़ कयो किथे माण्हू ज़िक्र पुछो कहिड़ा माण्हू तरीक़त में दाख़िल थिया वठंदा हाणे सॼो महीनो तबलीग करे मोटी वञा थो चवंदो आहे बाबा साईं मूंखे पुछो कोन था मां किथों किथों नुकड़ा सही सफ़र हुजा विड़ा से तोड़ निभाए अल्लाह जस जोगियन के आए जस जोगियन के आए अल्लाह जस मारवण के आए जो बोलण वारा पखी उड़ावी था वे विछड़ा आवाज ॿुधण जे लाइ कन सिकन था दिल सिके थी पर ॿिया पखी उड़ावी पंहिंजे वतन ओ मुंहिंजा जोगीड़े अपना पखी दिल करे पखी दिल करे विया वठी रे लहलिया मुंहिंजा जोगीड़े अपना पखी दिल करे
ओ बेटा अज न सुभाणे सुभाणे न वरी असांखे भालणो या राह रबानी खुली पई आहे तैयार थियो अज जेकॾहिं तव्हां मुंहिंजी ॻाल्हि नथा ॿुधो नथा सम्झो नथा अमल कयो उहो ॾियारो ईंदो मुंहिंजूं ॻाल्हियूं यादि कंदव चवंदो यार दिलि भर सचो हुयो असांजो सजण हुयो असांजो ख़ैरखार हुयो बेटा तूं मुंहिंजे अंगण ते ईंदो आहे मूंखे ॾाढो वणी इन जे लाइ तोखे बार बार महिनत कयां वरी वरी सलाहूं ॾियां पियो त बाट उहा वट जेका मदीने वारे साईं जे गुलामी वारी सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब महबूब दुनिया में लख लेकिन दिलदार मदीने वारो सोहणा बसमे थिया सभिनी जो सरदार मदीने वारो सब इंसानन में आला पर नबियन जो बि इमाम अक्सा में सबई वा सफ दर सफ महदार मदीने वारो सामने सबई हा सफ दर सफ सरदार मदीने वारो ईमान सजे झलक ॾिठी ते दोज़ख आहे हराम थियो उहो ओखी ॾिसंदो कीन जंहिंजो सालार मदीने वारो उहो ओखी ॾिसंदो कीन जंहिंजो सालार मदीने वारो जंहिंजो नालो ख़ुदा जे नाले सां आहे अर्श जे कुंगरनि ते उकरियल एॾी इज़त अज़मत जो साईं पगदार मदीने वारो एॾी इज़त अज़मत जो साईं पगदार मदीने वारो कोने करमुल्ला खे कजी आहे हथड़ो हबीब जे दामन में है कोने करमन खे ते काणे कजी जंहिंजो हथड़ो हबीब जे दामन में रखे दामन जो थो नंगो नंगी नंगे दार मदीने वारो रखे दामन जो थो नंग नंगी नंगदार मदीने वारो सोना बसवे थिया सभिनी जो सरदार मदीने वारो उन सोने जे दर जी गुलामी कर फर्मा पड़दा दुनिया छा कबे दुनिया केड़ो कमनी दी मरी वे त ये इते पंजो बड़ी डोड़ा गाड़े करे वे कब्र में केड़ो कमी दे बी हलंदो कब्र में न सही न अम्मा हलंदी कब्र न सही न यार दोस्त कब्र में गड़जी हलंदा माल दौलत नौकरी ज़ाल औलाद अयाल केर कब्र में हलंदो मदीने वारो साईं कब्र में हाँ सही तो बिल्कुल हाँ सही वो यारी उन सां रखबी न जेको वफ़ादार आहे दोस्ती उन सां रखबी न हाँ सही जंहिंजो अचण असांजे लाइ रब जे रहमत जो सायो बणिजी आहे हाँ सही
खुदा जो कसम साईं फरमाइन था इन्नमा बुइस्तु मुअल्लिमा मां मोहम्मद करीम तव्हां जे लाइ सेखारींदड़ बणजी आयो आहियां तव्हां खे सेखारण आयो आहियां तव्हां खे मां मोहम्मद करीम उथण वेहण खाइण पीअण हलण ॻाल्हाइण सभु कुझु मां मोहम्मद करीम तव्हांखे सेखारण आयो सुभान अल्लाह हदीस ॿुधंदव थकिजी पिया सच ॿुधायां अॼु मुंहिंजो इरादो कोन हो मुंहिंजो विठल साईं खे चवंदो बयानु कजो मां बयानु कोन थो कयां सॼो ॾींहुं मूंखे बुखार हुयो मूं वटि गोरियूं खाई पोइ तव्हां वटि आयो आहियां पर जेॾी महिल यार जी ॻाल्हि थिए थी त थक लही हदीस सुनन इब्न माजा में मिशकातुल मसाबी में हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत फरमाइन था तो मदीने वाले साहब फरमायो इन्नमा अना लकुम मिस्लुल वालिदि लिवलदिही मां मोहम्मद करीम तव्हां जे लाइ ईअं आहियां जीअं अबो पंहिंजे बचनि जे लाइ शफ़ी आमीन तव्हांखे मां सभु ॻाल्हि सेखारियां थो पर अॼु हिकिड़ी ॻाल्हि सेखारियां साईं जन पंहिंजे असाबनि खे सम्झाए त मां तव्हांजे पीउ वांगुरु मिसल आहियां हिकिड़ी ॻाल्हि सेखारियां साईं फरमाए इज़ा अतैतुमुल गाइत फला तस्तक़बिलुल क़िबलत वला तस्तस्दिरुहा जेॾी महिल हाजत पूरी करण जे लाइ पेशाब या अणप करण जे लाइ वेहो न त काबे खे मुंहुं करे बि न वेंदा कयो काबे खे पुठी ॾेई बि न वेंदा कयो मां तव्हांखे सेखारियां थो ॾिसो ॾिसण में त नंढी ॻाल्हि आहे पर हुज़ूर इहा शइ सेखारे पिया अबे जो कमु आहे न वञे बचे जी तरबियत करे साईं फरमायो अमर बि सलासत आजारिन ऐं जेॾी महिल वटि पचायो त टे भितर खणंदा कयो टिनि भितरनि सां तव्हां छेणे सां हड्डी सां इस्तंजा न कंदा कयो छेणो हुजे न ॿियो कुझु न भले छेणो पियो हिन सां वटि पचायो इस्तंजा कयां छेणो या वरी हड्डी पई हुजे साईं फरमाईंदी इहो छेणो ऐं हड्डी इहे ॿई शयूं तव्हांजे ॿाहिरुनि जिन्ननि जी खुराक जिन खे बुख लॻंदी आहे उन वटि हिकिड़ो इस्म आहे उहो पढ़ी ईअं भूख ॾींदो आहे इहो छेणो जेको आहे उनजी भली गिदा थी पवंदो आहे हॾो जेको आहे न गोश्त जो ॿूट थी पवंदो पियो खाईंदो आहे सो इहा जिन्ननि जी ग़िज़ा आहे तव्हां हिन सां इस्तंजा न कंदा कयो मथां इहो को खाए न खाए हिते बि जिन वेठा समझो था ॻाल्हि खे हां सही समझो साईं फरमायो ऐं यस्ततीब रजुल बियमीनिही ऐं मां तव्हांखे सेखारियां थो इस्तंजा कयो त सॼे हथ सां न कंदा कयो इस्तंजा सॼे सां न खॿे सां कंदा कयो मानी खाओ त सॼे सां खाओ पाणी पियो त सॼे सां इस्तंजा कयो त खॿे सां नक साफ़ कयो त खॿे सां इसके भी सोनी तालीम मदीने वाले साईं सेखारी है वो सोने नबी जी फरमा बरदारी कभी कभी नहीं कभी देखो साईं जन सबक सेखारियो ने ते अमल कर कबो हुजूर आया ही ऐसा के सेखारे ऊंता हिन दिलुन के नूर वारो बनाइला हां ये अम्मा आमिना जे घर में नूर चिमकियो ना मीलाद वारी रात अम्मा जो घर रोशन थियो पर इहा रोशनी हाणे क़यामत ताईं मोमिननि जूं दिलियूं पई रोशन कंदी कब्र में पई ओ थियो नूर जो ज़हूर अम्मा ॾिठो कोन सूर थियो नूर जो ज़हूर अम्मा ॾिठो कोन सूर थिया दर्द कुल दूर खुशूं कयूं हर हूर खयईं आ चयो हर कहीं गरीब करार थी वया आयो रब जो हबीब बेड़ा पार थी वया आयो रब जो हबीब खुलिया करमिन जा नसीब बेड़ा पार थी वया खुलिया सुनियुनि जा नसीब खुलिया हिन जमायत जा नसीब ओ
अम्मा आमिना जो घर सारो मक्के जो शहर हाय हाय घर सारो मक्के जो शहर अम्मा आमिना जो घर अम्मा आमिना जो घर सारो मक्के जो शहर दरियूं दीवारूं ऐं दर जाने कादे कर नज़र आयो तन जो तबीब महकार थी विया अरे तू नात न तो पढ़ तू वही ना अच्छा ही ना ते पढ़ आयो रब जो हबीब बेड़ा पार थी विया खुलिया इन जमायत जा नसीब बेड़ा पार थी विया आयो रब जो हबीब बेड़ा पार थी विया अम्मा हलीमा जो भाग आई मक्के लातई सीने सा सभाग पोती महबूब बड़े माग खई लालण लबीब चिनकार थी विया लबीब चमकार थी विया बेड़ा पार थी विया खुलिया उम्मत जा नसीब बेड़ा पार थी विया आयो रब जो हबीब बेड़ा पार थी विया ओ कई करमुला ईद मिली सात सईद रब हमीद मजीद दिनी नेमत जी नबी ओ कई सुन्न सभिनी ईद वो तजा पूछे तो दे ईद की ईद की तुम्हारी दवा ईद मिलाद नबी की तुम्हारी दवा नसीब ना है सही नसीब मुसलमानन वट खुशी दे ला वडो लफ्ज ईद इने का वडो ॿियो को लफ्ज आहे छा वडो वडो लफ्ज असां मुसलमानन ईद जेकॾहिं असां वट ॿियो को लफ्ज हुजे हा न ईद जे बजाय ॿियो को अञा खुशी जे लाइ वडो लफ्ज हुजे हा त असां ईद न चऊं उहो लफ्ज चऊं छो त ईद नंढड़ो लफ्ज आहे मोहम्मद जे अचण जी खुशी अञा ओ कई करमुला ईद मिली सात सईद रब हमीद मजीद दिनी नेमत जी नवीद थिया बहार वरीदी थिया बहार वरीदी बहार थी विया मत जा नसीब बेड़ा पार थी विया आयो रब जो हबीब बेड़ा पार थी विया अल्लाह करीम जल्ल शानु शान असां सभिनी खे नबी जे दर जी गुलामी में जीअण गुलामी वारो मौत नसीब फरमाए जे कामिल मुर्शिद जे उर्स में आया आहियूं उन जे सदके अल्लाह ताला सभिनी जो मुरादूं पूरियूं करे सभिनी जे मथां रब करीम पंहिंजी ख़ास मेहर इनायत फरमाए अल्लाह करीम सभिनी के मदीने वाले साईं जो दीदार अल्लाहुम्मा सल्ली व सल्लिम व बारिक अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन या रब बिल मुस्तफा बल्लिग मकासिदना वगफिर लना मा मदा या वासिअल करमी या अल्लाह इन सारी जमात राज़ी सभिनी जे मथां पंहिंजी मेहर नज़र कर सोने नबी जी ताबेदारी नसीब कर हुजूर जे दर जी गुलामी नसीब कर या मौला ओए कम करा जिन में तू राज़ी तुझे हबीब राज़ी إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين हिकिड़ी ख़ुशख़बरी थी मुझे को अर्ज़ा कर सुभान अल्लाह तई वजण जे लाइ तयार वेठा
हिकिड़ी ख़ुशख़बरी ॾींदुसि हितां पुठियों कनात जे पुठियों हिकिड़ो अज़ीम शान मदरसो ऐं यतीम खानो ठाहिराया जिते बि को बचिड़ो यतीम हुजे न जंहिंजो ॿियो को संभालदार न आहे जंहिंजो पीउ गुज़ारे वियो आहे उन्हनि जी परवरिश पालना पढ़ाई ख़र्च पको इंशाअल्लाह ताला दरगाह जी तरफ़ां सुभान अल्लाह इहो कमु हिते शुरू आहे तव्हां सभिनी खे बि गुज़ारिश आहे त इन कम में तव्हां सभई मुआविन ऐं मददगार थींदा ऐं इंशाअल्लाह इहा मस्जिद नंढड़ी आहे हिते जमात कोन थी मां पे मस्जिद वॾी ठाराईंदुसि बीमार हेठो हिसो मर्दनि जे लाइ मथियो हिसो औरतुनि जे लाइ ऐं तव्हांखे ख़बर आहे त मूंसां हिकिड़ी ख़ासि करम नवाज़ी आहे जो मदीने वारे साईं जे जसद पाक जो कपिड़ो जुब्बो मुबारक तव्हां घणनि ज़ियारत कई आहे सो इंशाअल्लाह हिते हिकिड़ो कुब्बो ठाराईंदुसि उहो सरकार जो जुब्बो मुबारक ज़ियारत जे लाइ ऐं ॿियूं नायाब शयूं आहिनि मुंहिंजे ज़िंदगी में जेके शयूं मूंखे तोहफ़ा मिलिया आहिनि उहे सभु हिते रखंदुसि तव्हांजी ज़ियारत दुआ कजो अलाह ताला जल शानो इहो तामीराती कमु जल्दी मुकमिल थिए ऐं जल्दी इहो यतीम खानो मदरसो बि ठहे मस्जिद बि ठहे ज़ियारतगाह बि ठहे ऐं तव्हां सभिनी खे हक़ आहे त इन में मददगार मुआविन बणिजी वञो अलाह करीम जल शानो सां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़